जय डुग्गर साथियो, मैं डाक्टर नरसिंह दास। मेरा इस वीडियो लेक्चर दा विशे ऐ डोगरी उपसर्ग। वाक्य भाशा दी ओह् अर्थपूर्ण इकाई होंदी ऐ जेह्दे राहें मनुक्खी समाज अपने भाव विचार इक दूए कन्नै सांझे करदा ऐ। वाक्य गी त्रोड़ने पर शब्द जां रूप सामनै औंदे न। शब्द हर भाशा च बधदे घटदे रौंह्दे न। किश शब्दें गी समाज छोड़ी दिंदा ऐ ते किश नमें शब्द घड़ी लैंदा ऐ, अपनाई लैंदा ऐ। किश मूल शब्दें कन्नै मूल शब्द जोड़ियै, किश मूल शब्दें कन्नै शब्दांश जोड़ियै किश नमें शब्द बनाए जंदे न ते उं'दा प्रयोग कीता जंदा ऐ, प्रयोग च आह्‌ने जंदे न। मध्य सर्ग गी समझने शा पैह्‌ले असेंगी एह् मध्य सर्ग कुसदा हिस्सा होंदे न, ओह्दी गल्ल करङ। मध्य सर्ग अव्यय दा हिस्सा होंदा ऐ। जेकर में अव्यय दी गल्ल करां तां अव्यय ओह् शब्दांश होंदे न जेह्ड़े कुसै मूल शब्द कन्नै जुड़ियै नमें शब्दें दा निर्माण करने च मदद करदे न। नेह् शब्दांशें गी गै अव्यय गलाया जंदा ऐ। अव्ययें दा शब्द बगैर कोई वजूद नेईं होंदा, अर्थात उं'दा स्वतंत्र प्रयोग नेईं कीता जाई सकदा। अव्यय दी भेद दी गल्ल करां तां अव्यय त्र'ऊं चाल्लियें दे होंदे न: उपसर्ग, मध्य सर्ग ते प्रत्यय। उपसर्ग दी गल्ल में वीडियो च करी चुके दा, जिसदा लिंक में आखर च देआ करना। मध्य सर्ग दी गल्ल में इस वीडियो लेक्चर च करा करना ते प्रत्यय दी गल्ल में आखर च करङ, अगले वीडियो च करङ। जेकर गल्ल मध्य सर्ग दी करां तां उपसर्गें ते प्रत्ययें आंगर गै एह् बी शब्दें दे मझाटै जुड़ने आह्ले अव्यय जां शब्दांशें गी मध्य सर्ग गलाया जंदा ऐ। एह् ओह् शब्दांश होंदा ऐ जेह्ड़ा कुसै शब्दा दे मझाटै जुड़ियै अर्थ च बदलाव जां टकोह्द आह्‌नदा होऐ। नेह् शब्दांश गी गै मध्य सर्ग गलाया जंदा ऐ। मध्य सर्ग दी विशेषता पर गल्ल करां तां एह्दी पैह्‌ली विशेषता एह् ऐ जे एह् कोई शब्द नेईं होंदा, अर्थात एह् स्वतंत्र प्रयोग नेईं होई सकदे। एह् शब्दें दा अंश होंदे न। इं'दा स्वतंत्र रूप च प्रयोग नेईं कीता जाई सकदा। एह् सिर्फ शब्द च बदलाव जां टकोह्द आह्‌नने आस्तै मदद करदे न। डोगरी मध्य सर्ग ते उं'दे कन्नै बने दे शब्दें पर जे गल्ल करां तां पैह्‌ला जेह्ड़ा मध्य सर्ग ऐ, ओह् में दस्सा करना ओ, जेह्दे कन्नै शब्द बने रातो रात, सड़को सड़क, दिक्खो दिक्खी बगैरा। दूआ मध्य सर्ग ऐ क, थाह्‌र कथाह्‌र, रस्ता करस्ता, बेल्ला कबेल्ला बगैरा। त्रीया उपसर्ग दिक्खो च, लम्म चलम्मा, कन्न चकन्ना। इस चाल्ली डोगरी च प मध्य सर्ग दा बी प्रयोग लभदा ऐ, जिस कन्नै शब्द बनदे न डींग मडींगा, टोक पटोकी। ब मध्य सर्ग लभदा ऐ दिन ब दिन, साल ब साल, रात बराती बगैरा। छेमां उपसर्ग दिक्खो, मध्य सर्ग दिक्खो, कल मकल्ला, सुन्न मसुन्ना, ढिल्ल मढिल्ला। ते सतमां उपसर्ग ऐ स, जेह्दे कन्नै शब्द बनदे न लून सलूना, लम्म सलम्मा बगैरा। इस चाल्ली डोगरी च मते सारे शब्द जेह्ड़े इ'नें सत्तें मध्य सर्ग कन्नै जुड़ियै बनदे न। ते आखर च में एह् गलाना जे डोगरी इक रज्जी पुज्जी दी भाशा ऐ, जेह्दे च बेशुमार शब्द ऐसे न जेह्ड़े मध्य सर्ग दे जुड़ने कन्नै बनदे न। उम्मीद ऐ तुसें गी एह् मेरा वीडियो पसंद आया होग। धन्नवाद।